बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सीन ज़बर सै, बे ज़बर बै, काफ पेश को सबक, अलफ ज़बर ए, रे ज़ेर रे, रे ज़बर रे, हेवान पेश हूँ, अरिण हूँ, सबक अरिण हूँ। हे ज़ेर हिक, काफ ज़बर क हिक, बे ज़ेर बे, अम्दो ये बे, हिक बे, जिम ये ज़ेर जी जी, मीम ज़बर म, दाल ज़बर the, दाल ज़बर the, मदद, काफ ज़बर क, रे ज़बर र, णे पेश अणु करण, हिक ॿिए जी मदद करण। हे ज़ेर हे, काफ ज़ेर के, ड़े वाड़ो हिकिड़ो, अलफ नून ज़बर अन, धाल वाधो अंधो, वा अलफ वा, टे ज़बर ट वाट, वा ज़बर व, टे ज़ेर ठे, ये वा यो वठियो, पे ज़बर प, अम्दो ये पए, वा ज़ेर वे, ये वा यो वियो, वा अलफ वा, टे ज़बर ट वाट, ते ये ते वाट ते, हे ज़ेर हे, काफ पेश को हिक, हे नून ज़बर हन, धाल ज़ेर दे हंधे, खे ज़बर ख, ॾे वा नून पेश ॾूं खॾूं, अम्दो दो ज़ेर ऐं, खे वा पेश खू, बे अलफ बा खूबा, हे पेश हो, अम्दो अलफ हा हुआ, अलफ नून ज़बर अन, धाल वा धो अंधो, बे ये ज़ेर बी, हे ये ज़ेर ही बी ही, रे ज़बर र, हे ज़ेर ही, ये वा यो रहो, अल्फ़ा ओ, चे ज़ेर चे, ते वा तो ओचितो, काफ नून ज़बर क, हे नून ज़ेर हें कहें, जिम ये ज़ेर जी कहें जी, खे नून ज़बर ख, घे ज़ेर घे, काफ अलफ का, रे पेश रो खंघकार, बे पेश बो, धाल अलफ धा, हमदो ये नून ज़ेर ई ॿुधाई, हे पेश हो, नून ज़बर न हुन, रे ज़बर र, ड़े ज़बर ड़ रड़, काफ ज़बर कर, रे ये रे कर रे, खे ये खे, सीन ज़ेर से खे से, चे ज़बर च, ये वा यो चयो, अलफ ज़बर अ, दाल अलफ दा अद्दा, मीम वा नून पेश मुँह, खे ये खे मूंखे, हे ये ज़ेर ही ॾे पेश ॾो, खे ज़ेर खे, ये वा यो ॾुखियो, रे सीन ज़बर रस, ते वा तो रस तो, पे अलफ पा, रे ज़ेर रे पारे, काफ ज़बर कर, रे अलफ राम दो ये कराए, अलफ ज़बर अगे ज़बर ग अग, भे ज़बर भ, रे वारो अग भरो, काफ ज़बर कर, रे ज़ेर रे कर रे, हे पेश हो, नून ज़बर न हुन, वा ज़बर व, रे अलफ राणी ज़ेर णी वराणी, ॾे ज़ेर ॾिन, नून ये ज़ेर नी ॾिनी, ते ज़बर त ॾिनी त, अलफ ज़बर अ, दाल अलफ दा अदा, अलफ मंदो आ, अम्दो दो पेश आऊं आऊं, पे अलफ पाणे ज़बर ण पाण, मीम नून ज़बर म, डाए वा डो मंडो, अलफ मंदो आ, हे ज़ेर हे, ये अलफ नून या आहियां, ते नून पेश तो, हे नून ज़ेर हे, जिम ये ज़ेर जी तुंहिंजी, मीम ज़बर म, दाल ज़बर the, दाल ज़बर the मदद, काफ़ी ये ज़ेर की, अम्दो नून ज़बर कीअं, का ज़बर क, रे ज़ेर रे, ये अलफ नून या कर या, हे पेश हो, नून ज़बर न हुन, चे ज़बर च, ये वा यो चयो, अलफ ज़बर अ, दाल अलफ दा अदा, ते वा नून पेश तूं तूं, मीम नून पेश मुँह, हे नून ज़ेर हे, जिम ये जे मुंहिंजे, काफ पेश कुल, लाम हे ये ले कुल्हे, ते ये ते कुल्हे ते, चे ज़बर चढ़े, हे पेश ड़ चढ़, ते नून ज़बर टंग, काफ वा नून पेश गूं टंगूं, मीम नून पेश मुँह, हे नून ज़ेर हे, जिम वा नून पेश जूं मुंहिंजूं, अम्दो दो ज़ेर ऐं, अलफ ज़बर अ, खे ज़ेर खे, ये वा नून पेश यूं अखियूं, ते नून पेश तो, हे नून ज़ेर हे, जिम वा नून पेश जूं तुंहिंजूं, ते नून पेश तो, हे नून ज़ेर हे, जिम वा नून पेश जूं तुंहिंजूं, अलफ ज़बर अ, खे ज़ेर खे, ये वा नून पेश यूं अखियूं, मीम वा नून पेश मुँह, खे ये खे मूंखे, काफ ज़बर क, मीम पेश मुँह कम, अलफ ये नून ज़ेर ई, दाल ज़ेर दे, ये वा नून पेश यूं ईंदियूं, अम्दो दो ज़ेर ऐं, मीम नून पेश मुँह, हे नून ज़ेर हे, जिम वा नून पेश जूं मुंहिंजूं, टे नून ज़बर टंग, काफ वा नून पेश गूं टंगूं, ते नून पेश तो, हे नून ज़ेर हे, जिम ये ज़ेर जी तुंहिंजी, मीम ज़बर म, दाल ज़बर the, दाल ज़बर the मदद, काफ नून ज़बर कन, दाल ज़ेर दे, ये वा नून पेश यूं कंदियूं, मीम नून ज़बर म, डे ये डे मंडे, चे ज़बर च, ये वा यो चयो, भे अलफ भा, अम्दो पेश भाव, पा अलफ वा, हे ज़ेर हे वाह हे, जिम ये ज़ेर जी वाह जी, गे अलफ गा, लाम हे ज़ेर ले गाल हे, काफ ज़बर क, अम्दो ये ज़ेर ई कई, अलफ ज़बर अ, थे ज़बर थ, अम्दो ये ज़ेर ई अथई, टे नून ज़बर ट, काफ नून पेश गुन टंगुन, खे अलफ नून खां टंगुन खां, जीम ज़बर ज, ॾे वा ॾो जॾो, अलफ नून ज़बर अन, धाल ये धे अंधे, जिम ये जे अंधे जे, काफ पेश कुल, लाम हे ये ले कुल्हे, ते ये ते कुल्हे ते, چ زبر چ، ڙ ه زير ڙ، ي واءُ يو چڙهيو، همزو 2 زير ۽ ۽ ه زير هڪ، ڪاف زبر ڪ هڪ، ب زير ٻي، همزو ي ٻي، هڪ ٻي، جيم ي زير جي هڪ ٻي جي، ميم زبر م، دال زبر د، دال زبر د، مدد، سين الف نون سان مدد سان، ڏ پيش ڏکي، ي کي ڏکي، وا الف وا، ٽ زبر ٽ واٽ، خي الف نون کان واٽ کان، لام نون زبر ل، گهي ي گهي لنگهي، پ الف پا، ر زير ري پا ري، پ زير پي، ي الف يا پيا، الف مد آ، خ زبر خ، ر زير ري آخر، ميم 2 زير ۾ آخر ۾، ب زير ب، نون ه ي زير نهي ٻنهي، چ زبر چ، ي واءُ يو چيو، الف زبر ا، دال الف دا ادا، ميم عين زبر م، ذال واءُ پيش زو، ر زبر ر معذور، الف مد آ، ه زير هي، ي واءُ نون پيش يون آهيون، پ زبر پ، ر زبر ر پر، ميم زبر م، جيم زير جي، ب واءُ پيش بو، ر پيش رو مجبور، نون زبر نه مجبور نه، الف مد آ، ه زير هي، ي واءُ نون پيش يون آهيون، الف زبر ا، سين الف نون سان اسان کي، ي کي اسان کي، ڪ زبر ک، پ ي پي کپي، ت زبر ته کپي ته، الف زبر ا، سين ي نون زير سين اسين، ب زير بي اسين بي، الف زير اي، همزو ي نون زير اي ايئن اي، همزو ي زير اي ايئن اي، ڏ پيش ڏ، خ زير کي، همزو ي ڏکي، وا ڪاف زبر وڪ، ت زبر ته وقت، ميم 2 زير ۾ وقت ۾، ب زير بي، ي زبر ي، نون زير ني ٻين، جيم ي زير جي ٻين جي، ميم زبر م، دال زبر د، دال زبر د مدد، ڪاف زبر ڪ، ر زير ري، ي واءُ نون پيش يون ڪريون. دوستو هاڻي سبق روان پڙهنداسين. سبق 18 هڪ ٻئي جي مدد ڪرڻ. هڪڙو انڌو واٽ وٺيو پئي ويو. واٽ تي هڪ هنڌ کڏون ۽ کوٻا هئا. انڌو بيهي رهيو. اوچتو ڪنهن جي کنگهڪار ٻڌائين. هن رڙ ڪري کيس چيو، ادا، مون کي هي ڏکيو رستو پار ڪرائي اڳڀرو ڪر. هن وراڻي ڏني ته ادا، آئون پاڻ منڊو آهيان، تنهنجي مدد ڪيئن ڪريان؟ هن چيو، ادا، تون منهنجي ڪلهي تي چڙهه، ٽنگون منهنجون ۽ اکيون تنهنجون. تنهنجون اکيون مون کي ڪم اينديون ۽ منهنجون ٽنگون تنهنجي مدد ڪنديون. منڊي چيو، ڀاءُ، واهه جي ڳالهه ڪئي اٿئي، ٽنگن کان جڏو انڌي جي ڪلهي تي چڙهيو ۽ هڪ ٻئي جي مدد سان ڏکي واٽ کان لنگهي پار پيا. آخر ۾ ٻنهي چيو، ادا، معذور آهيون پر مجبور نه آهيون. اسان کي کپي ته اسين به ائين ئي ڏکي وقت ۾ ٻين جي مدد ڪريون.